2002 में दिनेश लाल निरहू के को कैसेट आई रहे, बुढ़ावा मलाई खाला बुढ़िया खाले लपसी। अरे बुढ़िया बुढ़ावा मलाई खाला बुढ़िया खाले लपसी। वो घरे उनकर साटा होके 3000 में। आज माइये के नु कृपा है कि हीरो से सांसद बन गए। माइये के नु कृपा हो, खेसारी लाल पर माइये के कृपा हो, भरत शर्मा पर माइये के कृपा हो, हमारो पर माइये के कृपा हो। बूढ़ा ब्यास के हैं एगो समय रहे जो साइकिल किने के जुगाड़ ना रहे। आज रवे सभे के दिन बा माई के स्नेह बाकी आज हमनी के गाड़ी से चलते नहीं जा। हेहू ब्यास पर माइये के कृपा न तो अजीत हलचल एगो समय रहे जो कलकत्ता में कोयला बेचत रहे आ वो साइकिल पर ढोके आ वो साइकिल बिना ब्रेक के आई 2 बोरा लाद लेस। अब कभी आ कबो कबो ब्रेकवा लेबे खोके त एड़ावा लगा। ए भाई परिश्रम तो कइले भाई परिश्रम क के अब जी परिश्रम के नु देन बा। कलकत्ता से अइले एजा ब्यास हो गइले। आज तो इतना रुपया हो गइल बा इनका कहे देखते बनी गहना हाथ में कान में नकियों में लगी। भगवान करे कि लगले नकियों में लग जाई। हमने पैसा हो जाई अशोक भर के तू चैत कमा लो कानवा में होइए गइल बा एगो नकिया में लगा लो। हे में नहीं खे लगावे देखो हे में ना बुला की बाप रे बाप। हे माही अरे सरदा भवानी बटे तोहरे बना दो। ए सरदा भवानी बटे तोहरे बना दो। ए चाहबू त बाच जाई लइका के लाज हो। ए चाहबू त बाच जाई लइका धन है पप्पू भैया धन तोहरे बलबूता पदावे आइल बनी। तोहरे बलबूता पदावे आइल बनी। धनी हम आई धनी हम बरिश जाए हे लक्ष्मी आजा माँ आजा माँ मझधार में पप्पू भाई तो रुपया का बरसात कर दिहल जा। भगवान तारा का बनौले रखस और तारा के जा दबावे वाला केहू हइए नहीं और तारा के दबोई है तो हमार लड्डूए भाई दबोई है। पप्पू भाई के दबो